सिंधवासियो हक़ मौजूद जीअं त वफ़ाक़ पारां गैर इख़लाक़ी गैर क़ानूनी कैनालनि जे हवाले सां गुज़ारिश। सिंध जा मैदनी वसीला गैस तेल कोले ऐं समुंड वफ़ाक़ हड़प पियो करे। सिंध जो सभु कुझु खाइण जे बजाए बि सिंध सां वफ़ाक़ जी मुनाफ़िकी वारी रवश हलंदी पई अचे। माज़ीअ में बि अयूब डिक्टेटर मुल्क में वञी न मड़े। सिंधु दरिया जो बल बणियल ताक़त ऐं बल बणियल टे दरिया रावी सतलुज ऐं ब्यास खे हिंदुस्तान अॻियां विकिरो करे छॾियो हो। उन ॾींहं खां वठी करे अॼु 2025 ताईं यानी 59 साल गुज़रण जे बावजूदु उन मुल्क दुश्मन मनसूबे में वफ़ाक़ी इदारे कॾहिं बि क़ौम जे अॻियां कंहिं बि क़िस्म जी नदामत या शर्मिंदगी महसूसु न आहे कई। साॻियो रवैयो, साॻी सोच, साॻियो ज़हन वफ़ाक़ी सिंध जे वजूद खे तबाह पियो करे। चंद सरमाएदारनि जे मफ़ाद ख़ातिर वफ़ाक़ी निज़ाम हिकु पगारदार टोले खे सिंध में ॻोल्हे लधो आहे, जेको वज़ारत उज़्मा जी लालच ख़ातिर सिंध खे ज़ाती मिल्कियत ऐं माल गनीमत सम्झी आखाउनि अॻियां जी हुज़ूरी ऐं ताबेदारी में 24 कलाक रुधल आहे या सिफ़तदारीअ जे रूप में सिंध विकिरो करण लाइ हू 24 कलाक मौजूदु आहे। हिन सॼे सूरत हाल खे साम्हूं रखंदे सिंध जे गैरतमंद अवाम खे सम्झणु घुरिजे त पीपल्स पार्टी जा दलाल बणियल वज़ीर पंहिंजी बयानबाज़ी ज़रिए सिंध जे अवाम खे धोखो ॾेई ऐं गुमराह पिया कनि। पीपल्स पार्टी जे हुक्मराननि में ज़रा भर गैरत ऐं ज़िंदा ज़मीरी हुजे हा त उहे असम्बली फ्लोर तां हिननि तकरारी कैनालनि ख़िलाफ़ करारदाद मंज़ूर आसानी सां कराए सघनि था, पर हू ईअं नथा कनि छो त खेनि ज़रूरु ख़बर आहे त सिंध असम्बली में अगरि करारदाद पेश थी ऐं रद्द थी त ज़रदारीअ खे ऐवान सदर मां तड़ियो वेंदो। हीअ मुनाफ़िक़ आहिनि। संदनि ॿी मुनाफ़िकी इहा आहे त हू शागिर्दनि, सियासी क़ौम परस्त पार्टियुनि ऐं शागिर्दनि वकीलनि जे कैनालनि ख़िलाफ़ उथंदड़ आवाज़नि ते लाठीचार्ज पिया करनि, रस्ता रोक करे गिरफ़्तारियूं पिया कनि, जेका संदनि मुनाफ़िक़े जे खुलियल सबूत आहिनि। हीअ सिंध में पीपल ऐं लीगल असल में कैनालनि जा हिमायती कंदड़ दलाल आहिनि। तन जी गुमराहीअ खां सिंध जे अवाम खे बचणु घुरिजे। सिंध जे अवाम खे पंहिंजी मंज़िल तर्फ़ां रिणणु घुरिजे। हू अमीस तव्हां सभु ऐं सिंध जो शऊर रिड़ंदा हलो ज़रूरु कामयाबी अवां जे क़दम चुमंदी ऐं सिंध दुश्मन सोच ऐं क़ुवतुनि खे शऊर जे हौसलो ज़रूरु शिकस्त ॾींदो। ज़रदारी माफ़िया ऐं हिननि कैनालनि जे हामियुनि खे इंशाअल्लाह शिकस्त नसीब थींदी। हीअ मुनाफ़िक़ मतिलबु त ईअं पिया कनि, हिननि जी मुनाफ़िक़े जो हीअ रवैयो इहो ई आहे। हिन वक़्तु चोर खे चवनि पिया घिर घर में ऐं बाग़ी खे चवनि पिया चोर थी घर में।